लेकिन कैसहू षड्यंत्र रचला के बाद जौन उ घर के पतोह बाड़ी, जौना घर के उ बेटी बाड़ी, जौना घर के उ जेठानी बाड़ी, जौना घर के उ देवरानी बाड़ी, उ में सफलता पा ले ताड़ी। अपना सास से लड़ झगड़ के जौन उनकर मुँह देखौनी मिल रहे उ हासिल कर ले ताड़ी। हासिल करके जहाँ रह ताड़ी वजह चल गोली और घर के हर कोई से माया फाट गई। काहे से कि जब रउआ घर में लड़िए लेनी तो काहे के प्यार, काहे के दुलार। लेकिन वही जो मंथरा जौन बाड़ी उ चुप नहीं खी बैठत और उ फेन बतावत ताड़ी, अरे जब ए घर में बाड़ू तो काहे के केहू बाहो, सब कोई अकेले अपना से लड़ता। औसन हम कहतानी औसन लोग से कि केहू यह दुनिया में ना अकेले बा और ना कोई समाज के साथे बा। सब कोई अपना मजबूरी के साथे और अपना स्वार्थ के साथे हर कोई के दामन थमले बा और ओकरे के समाज बंधन कहेला। और यह एक ताना बाना के साथे सब कोई एक जुड़ल बा। जब ई ताना बाना, जब ई माया, जब ई बंधन कट जाई तो हर कोई समय से पहले बिछड़ जाई और अकाल मृत्यु के मुंह में पहुंच जाई। काहे से कि जब एक दूसरा से आशा ही ना रही, जब एक दूसरा से लगाव ही ना रही, एक दूसरा से फायदा ही ना रही, जब एक दूसरा से मतलब ही ना रही तो फिर रिश्ता ही ना रही। काहे से कि जब एक माई अपना बच्चा के दूध भी पियावेली तो उनका लागेला कि हमार बबुआ आगे चल के जब हम बुढ़ाई, जब हमरा पर विपत आई तो हमार बबुआ हमरा काम में आई। अगर इस समाज में ताना बाना ना रही तो माई भी एगो जानवर के तहत अपन बच्चा के पैदा कैला के बाद लात मार देती। तभी तो कहल गइल बा कि धरती पे जितना जीव बा, जितना जीवन बा, ओहमे मनुष्य सबसे ज़्यादा श्रेष्ठ बा। लेकिन अब पतो जौन बाड़ी गहना अपना भी ले ले बाड़ी और घर परिवार से अलग रहेली। काहे से कि जब लड़ लेलू कोनो संपत्ति अर्जित करे खातिर तो फिर माया फाट जाला। जब माया फाट जाला तो फिर सिया ना पावेला। काहे से कि जब दूध फाट जाला तो पनीर बन जाला और जब पनीर बन जाला तो लोग बड़ा चाव से खा लेवेला। काहे से कि दूध हर कोई के ना पच पावेला। काहे से कि जब रउआ दूध रहब तब तमाम तरह के चीज़ बन जाई, पेड़ा बनी, दही बनी, मलाई बनी। लेकिन जब दूध फाट जाई तो बस एक ही चीज़ बन के रह जाई, पनीर। ते से एकजुट रही जौन कुबड़ी मंथरा बाड़ी सा ओकनी के जवाब दे दी कि कोई बात ना, जौन गहना बा हमार सास के भी रहे दी, उनके के पहने दी, उनके के जिए दी। रउआ अपना सास से लड़ के गहना लेके का कर ले? कौन रोज कान में पहन के, गोड़ में पहन के झमकावत चलता? अगर पहन के झमकावत नहीं तो रउआ हमरा से कौन बढ़िया जिंदगी जी लेनी। जब रउआ ऐसा जवाब दे देहब तो देखब कि कुबड़ी मंथरा रउआ से बातें कल छोड़ देलस। तब मंथरा सबसे बात कैला से रउआ जिंदगी में जब जहर घुलता तो बढ़िया बा कि रउआ अकेले रही। लेकिन आज के जौन जहर भरल समाज बा, जब तक रउआ कोई के गारी ना देहब, जब तक रउआ कोई से जरब ना, तब तक रउआ पेट के भोजन पची ना। खैर, अब जब पतोह बाड़ी अपना सास से सामान ले ली, सामान सास से ले ली, लेकिन अब सास घर के दरवाजा पर बैठ के रोवत ताड़ी, ससुर घर के दरवाजा पर बैठ के रोवत ताड़न। काहे से कि ना बेटा अब उनका साथे रह पैलन, ना पतोह साथे रह पैली। इतना मेहनत से बेटा पतोह के पलली, बेटा के पलली, पढ़ैली, लिखैली कि आगे हमरा जिंदगी में काम अहन। बबुआ अपना समाज में, बबुआ एगो फरेब वाला समाज के दुनिया बना ले बड़न, ओकर नेता हवन, ओमे दू चार गो मंथरा रूपी इंसान बड़न स, ओकरे साथे जिंदगी जियताड़न और कहताड़न कि हमरा के अकेलहू कोई छोड़ दी तो हम काट ले। तू कहाँ अकेले बाड़ा, तहरा पीछे एगो चोर और मवाली मंथरा सब के टीम बा, जौना के तू सरगना हवा, ओकर तू लीडर हवा और तू कहताड़ा हम अकेले बानी। अकेले तो ऊ बा जौन तहरा के पढ़ा लिखा के एजा पहुँचैलस, गाँव के दरवाजा के चौकट पर बैठ के इंतजार करता कि हमार बबुआ आ जइहन कि काल हन। लेकिन अब जौन पतोह गहना लेके पहुँच गई बाड़ी, रोज अपना लॉकर में देखेली कि गहना हमरा भी आ गइल बा। लेकिन उहे गहना के हुक में गाँव में माई बाबू परेशान बाड़न कि हमारे बेटा जामल हमरे से कैसे लड़ता, हमरे बेटा हमरा के गाड़ी कैसे देता। कहतन से कि हम बहुत शिक्षित परिवार के बेटी हई और उहे हमरा पे कहतिया कि गाड़ी देतिया, हमरा से लड़तिया। तो औसन पतोह अपना बाबूजी के भी इज्जत खत्म करतिया। सास से तो गहना संपत्ति लेके चल अली, लेकिन उनका पहने के हबेके बेके भी लगन ना कैलस। काहे से कि समय से पहले अब उनका तमाम तरह के बीमारी और रोग हो गई। काहे से कि जब वो मेहनत करत रही, षड्यंत्र साम दंड भेद लगावत रही, रात रात भर सुतत ना रही, रात रात भर ज्ञान लेत रही चोरी चकारी के, तो हमें उनका
तमाम तरह के बीमारी होखे लागल, स्ट्रेस होखे लागल, हेडेक होखे लागल, बीपी बढ़े लागल। और फिर जब शरीर ही स्वस्थ ना रही तो फिर धन और गहना और संपत्ति लेके का करब, कहाँ जाइब, अकाल मृत्यु के मुंह में पहुँच जाइब और संपत्ति गहना धन धैले के धैले रह जाए। फिर उ पतोह के ये तमाम तरह के गहना भी हबेखे के लगन ना लगल। और जैसे वो दरवाजा पे माई बाबू अपना बेटा खातिर हमारा ताड़न, और सही आगे अभी पतोह अपना ज़िंदगी के एक एक दिन जिए खातिर भगवान से दुआ मांगत ताड़ी, भरत ताड़ी कि कहा हमार ज़िंदगी के जितना दुख बा ख़त्म हो जाई। लेकिन ये दुख तहार बबी ख़त्म कैसे होई? काहे से कि ये दुख तू खरीदले बाड़ू अपना माई बाबू के अपना सास ससुर और अपना माई बाबू के आँख में आंसू दे के। तो माई बाबू के रोइला के बाद दुनिया में ना सुख मिल सकेला, ना संपत्ति मिल सकेला, ना धन मिल सकेला, ना शांति मिल सकेला। मिली तो बस कुबड़ी मंत्रा के रूप में एगो जीवन में सलाहकार जौन और जिंदगी से लेकर और शरीर के सुख में भी आग लगावे में कोई कोर कसर ना छोड़ी। तो ऐसे बढ़िया बा कि जौन गहन जहिया रउआ आई रही, जैसन रउआ घर में हरियाली लेके आई रही, वो हरियाली बरकरार रखी। का पैसा का गहना रउआ में अगर सामर्थ्य बा तो रउआ खुद ई हरियाली में 4 चांद लगा देव, तरह तरह के फूल उगा देव, फिर रउआ सबके साथे खुशी के लड्डू पेड़ा खात रह। रउआ जब तक दूध बन के रहब तमाम तरह के चीज़ें बनी, लेकिन जहिया फट जाई तो पनीर बन के सब कोई में बट जाई और फिर त्राहिमाम करके सब कोई ये दुनिया से निपट जाई। तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर रउआ सबे से विदा लेतानी। और जितना भौजी भौजाई जितना घर के माई बहन बाड़ी लोग उस सबसे यह आशा और गुहार करतानी कि जितना एक कुबड़ी मंत्रा बाड़ी से ये सब के रउआ देखा कि कनी का मुँह पर 32 बजा रही और एकदम चोर जैसा मुँह भई रही। कैसे कि हमेशा साम दंड भेद और दिन भर यह ज्ञान लेत रह तड़ी से कि कैसे गाड़ी दी, कैसे दूसरा के संपत्ति चाहे दूसरा के खुशी के हम आग लगा दें। तो रउआ इस सब से दरकिनार जब तक रहम तब तक रउआ अपना ज़िंदगी में तमाम ऊंचाई पाइब। लेकिन जब से कहीं से जुड़ जाइब, जब ये रउआ सभे के सलाहकार बन जाइए तो रउआ जिंदगी में ही आग लग जाए। पहले और जिंदगी ऐसा हरियर रही, लेकिन जहिया से ये सब कुबड़ी मंत्रा और सलाहकार बन जाइए, फोन पर ज्ञान देवे लगी तो समझ जाइए और जिंदगी में भूचाल और जिंदगी में आग लागे वाला बा। काहे से कि धरती पर कोई केहू के किस्मत लेके नहीं आइल। इस धरती पर जो जन्म ले बा हर एक चीज़ वो अपना बल पे और अपना किस्मत से अर्जित करी। रउआ आजीवन केहू के मुंह में खाना ना दे, ये रउआ समझे के पड़ी। ये से अगर रउआ जब तक कोई के देता नहीं, कोई के मदद करता नहीं तो कर दी। काहे से कि वो आजीवन रउआ से मदद ना ली और रउआ आजीवन देवे लायक ना रहा। अगर रउआ देवे वाला में बानी तो रउआ अपने आप के खुशनसीब समझी कि भगवान राउर पॉकेट राउर पैसा कोई के जिंदगी बनावे में इस्तेमाल करता। पैसा तो मुर्दों के पास रहेला, लेकिन ओहिजा के पैसा तो रउआ सभे के पता ही बा कि के उठावेला। आज वीडियो में इतना ही। अगली वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खाली हमरा के विदा दी ही सभे। नमस्कार, प्रणाम बा, जय भोजपुरी।